को विश्वास नहीं। कफ सिरप उपरे बहुत बड़ सन्देह एथिरे मिसिछि विषाक्त रसायन डीईजी एवं डीईजी हेउछि जेउथरे तयारी हुए रंग प्लास्टिक एवं ब्रेक ऑयल। ठीक शुणिचंदी ब्रेक ऑयल। ए कफ सिरप पई ए कफ सिरप पी करी 9 जन शिशुंकर मृत्यु अभियोग होइछि एवं शिशु को कफ सिरप न देबाकू केंद्र सरकार ए परामर्श देइछंती कि 5 वर्ष पर्यंत शिशु को कफ सिरप न देबाकू कहा जाइछि एवं एई एडवाइजरी मध्य जारी करा जाइछि। एवं तमिलनाडु समान कफ सिरप नमूना जांच को मिलवा तथ्य तमिलनाडु फूड एंड ड्रग्स एडमिनिस्ट्रेशन जांच करिथिला एवं मध्य प्रदेश छिंदवाड़ा एवं राजस्थान में अनेक शिशु मृत होइचंती एवं तमिलनाडु नमूना जांच पर ये तथ्य सामना करछि। अति सांघातिक तथ्य रही कि कफ सिरप उपरे भरोसा उठी जाइछि। जो काश हेले ठंडा हेले छुआ मान को दिया जाए से कफ सिरप उपरे बड़ संदेह सृष्टि होइछि एवं कारण से कफ सिरप रे मिसुछि विषाक्त रसायन पदार्थ जहाकू कि डीईजी कहा जाउछि एवं से डीईजी हेउछि जेउथरे रंग तयारी हुए प्लास्टिक तयारी हुए एवं ब्रेक ऑयल गाड़ी रे पड़िबा ब्रेक ऑयल तयारी हुए। चित्र आपण देखि पारथुए ये डीईजी सब मिसुछि कफ सिरप रे जोटा कि आम शिशु माने पिउछन एवं पीबारे बड़ कथा होइछि 9 जन शिशुंकर मृत्यु होइतो अभियोग होइछि। तो ये तमिलनाडु केस किंतु पूरा देश ऊपर ये परामर्श एडवाइजरी जारी करा जाइछि कि 5 वर्ष पर्यंत शिशु को कफ सिरप न देबाकू एडवाइजरी जारी करा जाइछि एवं तमिलनाडु समान कफ सिरप नमूना